अलेख बाबा मद कौन ठार पीले अलेख बाबा मद कौन ठार पीले मद कौन ठार पीले हाँ आ कौन खाइल फल रस खाइल तुम अलेख बाबा हाँ फल रस खाई हाँ फल रस खाइल तुम एगुरा जो थुआ कौन सब आउ फल रस खाइलानी अलेख बाबा केबेठार फल रस खाइलानी हाँ मद दुकान केबेठार पुणी फल रस बिक्री है हाँ बाबा टे इे आना बाबा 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 टे इे आना फल रस पीला टे इे आना बाबा